पतार की नाच रे तनी क्षमा के आज रे देखब आजी महफिल में के बाटे रंगबाज रे। नाच पतार की नाच रे तनी क्षमा के आज रे देखब आजी महफिल में के बाटे रंगबाज रे। 500 केहू दे तो हम फ्री मना लेबे या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे। या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे। चाहे रिसियाई पूरा गौआ हो बैठाई लेबै तोहे धरौआ हो। चाहे रिसियाई पूरा गौआ हो बैठाई लेबै तोहे धरौआ हो। के बोली कनपटिया पे हम कट्टा धै देबै या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे। हाँ या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे। ठुमका पे चली राइफलिया रे गर्दा गर्दा कैले बा कमरिया रे। ठुमका पे चली राइफलिया रे गर्दा गर्दा कैले बा कमरिया रे। हरिओम कुलदीप कहे 9 लाख लै देबे या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे। हाँ या चुम्मा पे 2 बीघा बैनामा कह देबे।